और रावसा रे गाम भाटियां के नानेरो हो। अठे आपकी ठाकर के आगे रावसर की डोड्या के मां रिया करता। तो नानू दादो के सजनो, रावसर की डोड्या के मां काम करया करता। और आसोज को महीनो लाग जे है, लारे ही गुवाड़ी के मां सेवा चालती, नानू दादो मां भगवंती के नाम का के नौरता राख ले। दशहरे को दिन हुए, ठाकर रावसर को देखर बोल्यो, हे नानो, ओ बाखलो ले जा, जा अर भुरट पट के ल्या घोड़ा खातर। तो कह सजनो, नानू दादो बाखलो लेके चल्यो जावे। 9 दिनां को भूखो हो, खाण पीण ने कीं मिल्यो कोनी हो। इण काया के मां कीं को रियो सजनो। क्यों? पेला खाण पीण ने इसो ही मिलतो, पाणी बहुत नसीब माड़ो होतो। तो नानू दादो गोगे जी महाराज ने याद करे, हे बाबा, तेरे नाम की सेवा साजा। अरे माँ भगवंती के नाम का नौरता राख राख्या, मरस्यां, अरे मर गया तो तेरे ही बजे आवांगा। तो कियां नानू दादो गोगे जी महाराज ने मनावे। प्रेमियों, मनाई बिना कोई कोनी आवे नी। रोवे ना नी तो माई बोबो को दे टाबर ने, के खेले की दे। तो कियां नानो दादो गोगे जी महाराज ने मनावे, कियां बागड़ देश ऊं जाहरवीर गोगो जी महाराज आवे, के आगे की लीला। महाराज। हाँ, रावछर की रे डूंगी डेर में रे घोड़ा। रावछर की रे डूंगी डेर में रे घोड़ा। नानो के रे वो तने याद। ए रावछर की रे डूंगी डेर में रे घोड़ा। रावछर की रे। अब पूछे घोड़ालो क्या केवे रे दाद ने। पूछे घोड़ालो अब क्या केवे रे दाद ने। सुणे मेरे मन ने वाली बात। ए तो कुण से गावांगा बालका रे बालूड़ा। कुण से गावांगा के जो बालका रे बालूड़ा। ये तुम्हारो है नाम। गाम सायगो बालको रे घोड़ाला। गाम सायगो बालको रे घोड़ाला। नानो कहिजे मेरो नाम। हे फरसे बाबल को लाडलो रे घोड़ाला। फरसे बाबल को लाडलो रे घोड़ाला। करा ठाकर के काम। हे अठे कहिजे मेरो नानको रे घोड़ाला। अठे तो कहिजे मेरो नानको रे घोड़ाला। करा ठाकर के काम। हाँ, बोले घोड़ालो क्या केवे रे दाद ने। बोले घोड़ालो अबे क्या केवे रे दाद ने। सुणे मेरे मन ने वाली बात। आहो, म्हारोड़ी सेवा लाग जा रे बालूड़ा। म्हारोड़ी सेवा पे तो लाग जाओ रे बालूड़ा। कर दूं जुगण में अमर नाम। हाँ, रावछर को रे करड़ो चौधरी रे घोड़ाला। रावछर को ठाकर करड़ो चौधरी रे घोड़ाला। सेवा करण देवेला। जहरवीर की जय हो। नानू भगत की जय हो। तो कह सजनो, एक खेजड़े के नीचे बैठा है और गोगे जी महाराज ने याद करियो, हे बाबा, दुनिया का कष्ट खोवे, मेरलो भी एक दुख दूर कर दे। वाह वाह। तो कह गोगो जी महाराज सिणगार के घोड़ो नानू भगत कन आए है, तो नानू दादो खेजड़े नीचे बैठा है। जियां ही घोड़ो कने ढाब्यो, मन में करे ले भाई ठाकरां को राज अर ओ आ लियो। आपां बैठ्या काम करण को केवेगो। तो गोगा जी महाराज ने पूछे, कुण से गावां को चौधरी, के थारो नाम? गोगो जी महाराज बतावे, हे बेटा, जकन तैं याद करियो वो मैं हूँ। गढ़ सांबर का गादी बैठणा, गढ़ ददरेवे को सिरदार, राजा जेवर को कंवर लाडलो और गोग चौहान मेरो नाम। मने याद कियां करियो? नानू दादो कहे, महाराज, 9 दिनां को भूखो हूँ, 10वां दिन लागण लाग रियो है। अर ओ रावछर को ठाकर है, ओ म्हारे कनूं काम ही काम करावे। गोगो जी महाराज पूछे, तो तेरो गाम किसो है, के तेरो नाम है? नानू दादो कहे, महाराज, गाम सायो है और म्हारे पिताजी को नाम फरसाराम है, म्हारो नाम नानू है, अठे तो मेरो नानेरो है। अरे ये ठाकर के काम करां। गोगो जी महाराज नानू भगत ने देखर बोल्या, बेटा मेरी सेवा लाग जा। नानू दादो कहे, हे घोड़ाला, ओ रावछर को ठाकर इतो करड़ो चौधरी है, धूपियो खेणो तो दूर की बात है, जे नाम लेस्यां तो घाणी माखर काढ़ दे। गोगो जी महाराज कहे, हे नानू, तू मेरी सेवा लाग जा, जठे सिंवरेगो बठे ही हाजर आऊंगा। तो सजनो, नानू दादो मन में करे के ठा गोगो जी है, कोई ठाकर को लड़को, आपणे भुला ना ले। तो किया गोगे जी महाराज ने केवे, हे बाबा, पहला तो मैं जको काम आयो हूं वो कर मेल लो, जे मेरो भीरी है जना तो, अर ना है जना बा तू तेरे अर मैं मेरे। तो किया नानो दादो गोगे जी महाराज ने एक भुलावण देवे के आपणी राम सभा सुणे। हाँ। हाँ, मैं ये भर ल्यूं भाखलो रे भूरट को, मैं ये भर ल्यूं भाखलो रे भूरट को। ये देवो रे चढ़ा। बाबा, मैं ये भर ल्यूं भाखलो रे भूरट को। मैं ये तो भर ल्यूं भाखलो रे भूरट को। थे म्हने देवो रे चढ़ा। म्हारा देवता हो या गोगोजी महाराज हो जणा तो ओ बाखलो है, ओ भुरट को मैं भर ल्यूं, अर थे मेरे सिर पर चका दो। चका दियो। तो कह नानो दादा बाखलो भर लियो है और गोगे जी महाराज सिर पर चकायो है। नानो दादो मन में धारे, ले भाई है तो गोगो जी महाराज। ए घोड़ाला, लुळ न्यू भरूं थाने सात सिला में। गोगो जी महाराज कह तो मेरी सेवा लाग जा। नानू दादो कह महाराज लाग जा सेवा, पण कोई जे ताती पून आई तो? बोल्यो मना आसी। तो कह गोगे महाराज आपके हाथ की नानू दादा ने छड़ी दी। आज भी वा छड़ी सहायक भगतां कने मौजूद है, लालचंद भगत जी कने। देखे जणा तो इयां लागे भई 2-2.5 किलो की है, पण हाथ में ले जणा 100 ग्राम की है। एक कामड़ी दे दी, ले बेटा, मेरे नाम की सेवा करबो करी। काला खायोड़ा आवे तो ढाल गोडी डंक चूस ली, तने को मरण दूंगा। अर जे पेणा पियोड़ा आवे तो मेरे नाम हूं जे जेर पिएगो तो तेरे कीं कोनी होण दूं। और आ तो थारे बडेरा मायतां की सुणेड़ी है भई ए भगत जी हा जका डंक चूसता और गोगा जी महाराज के नाम को जेर पिया करता। बिलू धाम का खीराज दादो हा, बाने गोगा जी महाराज को वचन देड़ो, बेटा मेरे नाम को हाथ फेर दे, जिंदा हो जाएगो। एकर तो जे सुरग में गेड़ो होसी तो पाछो मोड़ दियो। नानू भगत ने कह्यो, हे बेटा, मेरे नाम को जे जेर पीजेगो तो तेरे तो इमरत ही पिएगो, इयां सोच ले। अब कहे भाखलो चक के नानो दादो सजनो, गोगे जी महाराज की दया होयड़ी, मन के मां सोचे ले भई बाबा की सेवा करांगा। तो कह ठाकर के गढ़ के मां आ जाए और वो कह ज्यूं लूंठे को डोको डांग ने पड़े, लारे धणी को हाथ हो, सदा तो कोई चप्पल जूती होती बारे खोल के मां जावता। बी दिन के भाखलो चकेड़ो सिर पर समेत जूती मां जा ली। तो कियां ऊंचो बैठो ठाकर दादे ने ललकारे, अरे के धणी का परचा होवे, के आपणी राम सभा सुणे महाराज, के जाणियो। आभार लेते। हाँ। हाँ, सिर पर चकियो भाखलो रे दादाजी। सिर पर चकियो भाखलो रे दादाजी। आवे रावसर के माए। हे यो चोरे बैठो ठाकर क्या केवे रे दादे ने। यो चोरे बैठो ठाकर क्या केवे रे दादे ने। कियां आयो रे गढ़ माए। अब के सजनो सीधा ही गढ़ के मां गया है। तो ठाकर देखर बोल्यो, सदा तो जूती बारे खोली करे, आज यां मां कियां आयो है? नानू दादो देखर बोल्यो, ठाकर है, आज तांई आ गया जूती खोल के, आज बाद में कोनी आवां। क्यों? के आज म्हाने आप गोगोजी महाराज मिल्यो है और सेवा का वरदान दिया है, म्हे तो म्हारे साया जावांगा और बठे सेवा करांगा। ठाकर देखर बोल्यो, तो साया आज जावता, दिन के जावता, अब उड़ जाओ भलाई। पण जका मेरली रकम चालड़ी है तेरे कानी बा दे देर जा। दामी भर द्यो। पहला म्हारी दामी भरो और फेर थारा साया जाओ। तो प्रेमियों, नानू दादा कने किसी दामी, सिर पर भुरट को भरेड़ो बाखलो, लेके गोगे जी महाराज को नाम है, अर के ठाकर के सामे सभा के मां फेंक दियो। तो गोगे जी महाराज की मेहर हुई है, तो के बी भुरट का सर्प ही सर्प बण गया और गढ़ के मां फैल गया है। ऊंचो बैठो ठाकर दादा कने चाल गयो, हे महाराज, आ थारी माया संभाल लियो। म्हाने कोई दामी दुमी की को चाहिए, अठूं जाओ। जाओ भले। मन में करे वो दामी सी भर दी, एक आधो खा गयो तो कीने। अब सजनो, नानू दादा को दिमाग काम करियो है, सीधा ही जे साया उड़ गया तो खास्यां के बठे। ठाकर है, कीं तो देणो पड़सी। तो कियां तांबा पत्र मंगावे सजनो और के आगे की लिखत लिखे के आपणी राम सभा। सुणे महाराज के जाणी। हाँ। हाँ, तांबा पत्तर रे मंगा लिया रे ठाकरा। तांबा रे पत्तर मंगा लिया रे ठाकरा। बैठो से बागे रे माए। ए तांबा पत्तर मंगा लिया रे ठाकरा। तांबा रे पत्तर रे मंगा लिया रे ठाकरा। बैठो से बागे माए। अब कहे 12 मरबा की डोली लिख के दी है नानू दादे ने, 12 मरबा जमीन। तांबा पत्र दे दिया है, ले नानू, तेरे गांव जार बठे खाई पी मौज करो महाराज। अर थे सेवा लाग जो। लाग जो। तो कहे नानू दादो साये चल्यो जावे है। पिताजी देख र बोल्या, हे बेटा, ओ कालगा सा जाळ पड़े, बठे ठीक हो ठाकर के रोटड़ी तो मिलती खाण ने, अठे क्यां में आयो? ए बाबा, मने गोगो जी महाराज मिल्या, अर बे मने सेवा बुला दी, म्हे तो म्हारे बाबा जहरवीर की सेवा करांगा। और ए देख ल्यो, ठाकर का तांबा पत्र देड़ है, 12 मरबा जमीन है, मौज करांगा, आपणे तो जुगो जुग ही कोन बुके। अब नानू भगत के साये गांव के बिचाले सी एक बांको सो खेजड़ो, बींके नीचे थान बणाई हुए और गोगे जी महाराज की बठे सेवा लाग्या महाराज। लाग्या है। तो सजनो, पहली पीढ़ी में नानू दादो होया और दूसरी पीढ़ी में कहे हुणतो भगत। नानू दादो धुरमेड़ी को गया। अब प्रेमियों, हुणते भगत सेवा करण लाग जे है। धीरे धीरे चालते चालते के भादवे को महीनो आ जे है। कियां छठ को दिन लागे है और कियां गोगे जी महाराज की मेड़ी को चाव लाग जे है। कियां साया हूं संग चाल के नुआ वहां आवे है, अर कियां साया धाम का पहला परसा उजागर हुए, क्या अपनी राम सभा सुणे महाराज के जाणी। हाँ। बीं सूं पहला गोगे जी महाराज को एक भजन। हाँ। ओ म्हारो याद करेड़ो आजा रे, गोगा जी महाराज म्हारो याद करेड़ो आजो रे, गोगा जी महाराज। हे गोगा जी महाराज बाबा मेड़ी का सिरदार। रे गोगा जी महाराज बाबो मेड़ी को सिरदार। अरे म्हारे, म्हारे, म्हारे चढ़ घोड़े पर आजा रे, गोगा जी महाराज। म्हारे चढ़ घोड़े पर आवो रे, गोगा जी महाराज। सात समंदरा पार। राणी, के राणी, जय हो। ओ राणी कामण गारी ल्यायो रे, मेड़ी का सिरदार। राणी कामण गारी ल्यायो रे, गोगा जी महाराज। लीलो घोड़ो नोलखो रे लाला जड़ी लगाम। लीलो घोड़ो नोलखो रे लाला जड़ी लगाम। लीलो घोड़ो नोलखो लाला जड़ी लगाम। लीलो घोड़ो नोलखो रे लाला जड़ी लगाम। रे यो चढ़ घोड़े पर चाले रे सांभर को सिरदार। ओ वो चढ़ घोड़े पर चाले रे सांभर को सिरदार। हाँ, सांभर को सिरदार, मेड़ी को सिरदार। सांभर को सिरदार बाबू, मेड़ी को सिरदार। म्हारो, अरे, म्हारे याद करेड़ा आजो रे, गोगा जी महाराज। म्हारे याद करेड़ा आजो रे, गोगा जी महाराज। धोली मेड़ी सोवणी आगे हरियल झाड़। धोली मेड़ी सोवणी बिंग आगे हरियल झाड़। ए धोली मेड़ी सोवणी बिंग आगे हरियल झाड़। धोली मेड़ी सोवणी बिंग आगे हरियल झाड़। अरे देवो ढाढी गावे रे गोगा जी चौहान। अरे देवो ढाढी गावे रे गोगा जी चौहान। ए गोगा जी चौहान बाबा मेड़ी का सिरदार। गोगा जी चौहान बाबा मेड़ी को सिरदार। म्हारे, म्हारे, म्हारे याद करेड़ा आजो रे गोगा जी महाराज। म्हारे याद करेड़ा आजो रे गोगा जी महाराज। जाहरवीर गोगा जी महाराज की जय हो। बोल सिद्ध बाबा गुरु गोरखनाथ की जय हो।